पलटू पहली जग में संत, और दूसरा नाम है जी। तीजा है दसूं अवतार, ताहि को प्रणाम है जी। चौथा ब्रह्मा विष्णु महेश, सकल संसार है। अरे हाँ, पलटू सबके ऊपर है संत, मुकुट सिर ताज है। संत संसार में प्रकट भये, नाम दृढ़ाय के जगत तारा। भजन भगवान का कोई नहीं जानते। इस हेतु संत अवतार धारा। जीव सृजन ब्रह्मा रच्या, विष्णु रच्या प्रतिपाल। शिव रच्या संगार को, इंद्र रच्या मेघमाल। पाप पुण्य लेने को रचे, चित्रगुप्त धर्मराज। संत रच्या सुखराम केवे, तो जीव उबारण काज। संत रच्या सुखराम केवे, तो जीव उबारण काज। हाँ, प्रेम का तो बाण जोगी मारिया, कस के वो हिया माई रे। अरे प्रेम का तो बाण जोगी मारिया, कस के वो हिया माई रे। अरे जोगिया रा लेऊं मृग छालेवा, मेरा पट चीर रे। अरे जोगिया रा रे लेऊं मृग छालेवा, मेरा पट चीर रे। अरे दो नारी मिल शिव में कूदे रे, बण जाऊं मैं फकीर रे। अरे दो नारी मिल शिव में कूदे रे, बण जाऊं मैं फकीर। ओ शब्द का वो बाण जोगी मारिया, कस के वो हिया माई रे। अरे जोगिया री लाली लाली आँखियाँ, जैसे कमल रा फूल रे। ओ जोगिया री रे लाली लाली आँखियाँ, जैसे कमल रा फूल। अरे मारी तो सुरंग चूंदड़ी, अरे वे एक समतूल रे। ओ मारी तो सुरंग चूंदड़ी, रे वे एक समतूल। गया हमारा वो मिंत है। कोई देख्या कांई माई। अरे हाथ छड़ी हीरा रे जड़ी, सिर पर टोपे हजारी। अरे हाथ छड़ियो हीरा रे जड़ी, सिर पर टोपे हजारी। शेष सूरज ज्यांरी सेवा करे, जोगिया ऐसा तपधारी रे। शेष सूरज ज्यांरी सेवा करे, जोगिया ऐसा तपधारी। हाँ, कोई रे। सतगुरु कबीर साहिब की, धनी धर्मदास साहिब की, दाता साहब होलाराम जी साहिब, कृष्णानंद जी साहिब की जय। परम पूज्य छोगाराम जी महाराज, परम पूज्य गुरुदेव जी महाराज की जय। अनंत कोट संत महात्मा की। विश्व वंदनीय संत सम्राट सतगुरु कबीर साहब, परम वंदनीय परम पूज्य गुरुदेव माधवदास जी साहिब रे श्री पांच चरणां में कोटि कोटि प्रणाम। श्रद्धेय मंच में विराजमान सुमरन साहिब जी पर साहिब, सब जो महात्मा रा श्री चरणां में कोटि कोटि प्रणाम। और सत्संग पंडाल में प्रांगण में विराजमान भक्तिमती मातावां और श्रद्धेय सब हंसजन साहिबान, साहिब बंदगी, राम जी राम। आज जो बापजी महाराज री अनोखी कृपा हूँ जो सत्संग रो प्रवाह चले और सुमरन साहिब भी आज जो कृपा करन पधारिया, तो महात्मा आपरी वाणी मायने जो भाव विभोर प्रकट करे कि प्रेम का बाण जोगी मारिया कस के हिया माई। हर बीमारी री औषधि आयुर्वेद को मिले, अस्पताल में मिले शरीर वास्ते, लेकिन जो इण मन रे मायने रोग लागोड़ो है, बिना जो हकीम डॉक्टर है जिका संत महात्मा गुरुदेव महाराज है, अण बिना जो मन री बीमारी बा मिटे कोनी। इण वास्ते बीमारी कांई है? अज्ञान री, और ज्ञान रो जो इंजेक्शन संत महात्मा रे शरण में है, अण सानिध्य में, और अण जो अर्जी में रहे तो मिले। तो महात्मा लिखे, प्रेम का बाण जोगी मारिया कस के हिया माई। अरे जोगिया री लाली लाली आंखियां जैसे कमल रा फूल, मेरी तो सुरंग चूंदड़ी रहूं एक समतूल। प्रेम का बाण जोगी मारिया कस के हिया माई। तो आगे फरमावे, जोगिया रा मैं लेऊं मृग छालवा और मेरा पट चीर, दोनां रे मिल सूं मैं गूदड़ी रे मैं बण जाऊं फकीर। प्रेम का बाण तो जोगी मारिया कस के हिया माई। तो गगन में सिंगी बाजणी ताकन मेरी ओर, जोगिया अजब रंग बिणारे चित मन हर लिया है मोर। ओ जो मन संसार विषय विकार रे मायने, दुर्मति रे मायने भ्रमतो डोलतो, और गुरुदेव रा जो एक बाण गुरुदेव का दूर देशांतर जाय, जां लागा वा सूता लिया जगाय। म्हारा हिरदा में लागा शब्द बाण तक मारिया वो सतगुरु सुजाण। हिरदा रे मांय बाण गुरुदेव महाराज मारे। तो आगे महात्मा केवे, प्रेम का बाण जोगी मारिया कस के हिया माई, तो के अमर जोगी वो कबू नहीं मरे। अर पूरवे मेरी आस, कोई भाग बढ़ावे सो पावसी, यूं गावे है धर्मीदास। तो धर्मदास साहिब लारे और फरमावे, एड़ा महात्मा ने कोई बधाई दे के महात्मा पधारिया है, तो इण जो आ सोजत सिटी तो एक जिण प्रकार जो जम्मू कश्मीर उठा रो है, जो भक्ति रो जो जम्मू कश्मीर है सोजत सिटी, तो महात्मा री अति माथे प्रसन्नता और कृपा है। तो कोई बतावे जोगी आवता, जाने मैं देऊं लाख बधाई। अरे जोगिया हमारा मिनते कोई देख्या कांई माई। तो के हाथ छड़ी हीरा जड़ी, सिर पर टोप हजारी। अरे सह सूरजां री सेवा करे जोगिया, ऐसा है तपधारी। ऐसो महात्मा रा भजन रा प्रताप नूर है। तो और फरमावे, इण रे जोगी री झोलियां हीरा माणक भरिया। अरे लेवे जिका ने देते जोगी, ऐसा दिल रा धरे। कोई शरण में आवे गुरुमुखी, जिके सा प्रकट करे वाने मिले। इण जोगी री रावटी पाना फूलां छाई, इणमें जोगिया रमिया र आ गम तो कोई बिरला पाई। कोई बतावे जोगी ने आवता, जाने देऊं लाख बधाई। अरे जोगिया हमारा मिनते कोई देख्या कांई माई। तो केवे कवि सा धर्मीदास ने, घट खोजो मेरा भाई, बाहिर भीतर जोगिया रम रहा रे, जोगिया है घट रे माही। कोई बतावे जोगी ने आवतो, जाने देऊं मैं लाख बधाई। बोल सतगुरु बंदी छोड़ कबीर साहिब की। न रहे ना जोबन रहे, रहे गांव नहीं ठाम। कबीर युग में यश रहे, करे दो सुकृत काम। जे तू आयो जगत में तो दो बात लख ले। कर सायब री बंदगी तो भूखा ने कछु दे। भूखा ने कछु दीजिए, यथा शक्ति जो होय। ऊपर से कोमल वचन तो लखो आत्मा सोय। ऊपर से कोमल वचन लखो आत्मा। आज काल दिन पांच में जीवड़ो उड़ जासी रे। अरे आज काल दिन पांच में पंछीड़ो उड़ जासी रे। अरे संग में खर्ची तो लीनी रे नहीं, आगे कई खासी रे। संग में खर्ची लीनी रे नहीं, आगे कई खासी रे। नहीं रे हाट नहीं है बाणिया, नहीं है नगर बजारा रे। अरे नहीं रे हाट नहीं है बाणिया, नहीं है नगर बजारा रे। अरे मांग्योड़ो तो मिलेला नहीं, नहीं धन मिलेला उधारा रे। अरे मांग्योड़ो तो मिलेला नहीं, नहीं धन मिलेला उधारा रे। अरे आज काल दिन पांच में ओ जीवड़ो तो उड़ जासी रे। अरे संग में खर्ची तो लीनी रे नहीं, आगे कई खासी रे। बिकमी भोम बिच माई बेगणो, ए भव चोर लुटेरा रे। ओ बिकमी भोम बिच माई बेगणो, ए भव चोर लुटेरा रे। अरे चतुर चतुर सुख पावे, रोवेला गाफले घणेरा रे। अरे चतुर चतुर सुख पावे, रोवेला गाफले घणेरा। अरे चार पांच दिन पांच में ओ जीवड़ो तो उड़ जासी। अरे संग में खर्ची तो लीनी रे नहीं, आगे कई खासी रे। हाँ, अरे धीरक धीरक रे प्राणिया, तू कछु करी ना कमाई रे। ओ धीरक धीरक रे प्राणिया, तू कछु करी ना कमाई। दिन पांच में, ओ जीवड़ो तो उड़ जासी। भाई संग में खर्ची तो लीनी रे नहीं, आगे कई खासी रे। हाँ, अरे मानसरोवर आय ने अमृत नहीं पीना रे। तू मानसरोवर आय ने अमृत नहीं पीना। अरे समझ समझ गोपेश रा, तू भक्ति नहीं कीना। समझ समझ गोपेश रा, तू भक्ति नहीं कीना। आज काल दिन पांच में, वो पंछी उड़ जासी। अरे संग में खर्ची तो लीनी रे नहीं, आगे कई खासी रे। अरे। बोल सतगुरु कबीर साहिब की, अनंत कोट संत महात्मा की। विश्व वंदनीय संत सम्राट सदगुरु कबीर साहब, परम पूज्य परम वंदनीय गुरुदेव माधवदास जी साहिब रे श्री पावन चरणां में कोटि कोटि प्रणाम। मंच मझ विराजमान श्रद्धेय जी प्रधान जी साहिब, बापजी महाराज, भाईजी महाराज, सबना चरणां में कोटि कोटि प्रणाम नमन। और सत्संग प्रांगण में विराजमान सतगुरु जी परम प्यारी हंस आत्मा, भक्ति भक्ति माता साहिब बंदगी राम जी राम। काफी जो समय संत महात्मा भिन्न भिन्न प्रकार रो हर विषय री बाणी जो संबोधित करे, इणी श्रृंखला में महात्मा जो गोपेश्वर जी री बाणी है कि आज काल दिन पंचमो जीवड़ो तो उड़ जासी, अरे संग में खर्ची लीनी रो आगे कई खासी। जब अठूं जीव आत्मा इण आपरा जो पुरुष सामर्थ्य समने संपत्ति ने छोड़ और प्रस्थान करी, इणो कोई निश्चित टाइम नहीं है, को किण टाइम में जा सके। लेकिन अगर कोई धर्म रे मांयने, गौशाला में, संत सेवा में, कबूतर सेवा में, समाज सेवा में कोई जो आपरो धन लगायो है और खर्ची जो इकट्ठी करी है, उण आत्मा ने तो कोई प्रकार रो भय है नहीं। और जिंदगी भर परिश्रम करियो, कमायो और उण मांयने शुभ कर्म रे मांयने नहीं लगायो है, तो वाने एक दिन पिछतावणो पड़ी। तो महात्मा आपरी बाणी में लिखे कि नहीं हाट नहीं है बाणिया, नहीं है नगर बजारा। अठे तो किरी सुपर लगान काम कराईला, उधारा लेला, कोई बीचे साक्षी कर दां, लेकिन महात्मा लिखियो है, उठे ने जीव रे अगर जमा पूंजी है तो ही जिने मिली, उठे ने कोई जीव रे जाण पहचाण नहीं है। नहीं हाट नहीं बाणिया, नहीं है नगर बजारा। अरे मांग्योड़ो थने मिलेला, नहीं मिलेला उधारा, नहीं तो मांग्योड़ो मिलेला, नहीं तने उधारा मिलेला। तो आगे फरमावे, बिकमी भोम बीच में है भेक घणो। बिकम केवे कठिन रस्ता ने, झीणा रस्ता ने। तो शरीर तो आपणो वो पंचभौतिक शरीर है, शमशान तक यो बॉडी जाए और उठे तक आपणो परिवार जाए, संबंधी जाए, उठे ही नहीं रहणी, जीव री करणी है और वो जीव है। करणी भी गुप्त है, जीव रे भी कोई आकार कोनी, कोई झीणी रस्तो है और जावणो झीणो रस्तो और बिकम यानी कठिन रस्तो है। बिकमी भोम बीच में भेक घणो है, बहु चोर लुटेरा। लुटेरा किया है? इणा खुद रा हाथों निषेध कर्म करियोड़ा है, बुरा कर्म करियोड़ा है, वे कर्म इण हाथे जाई और इणी पेशी पड़ी धर्मराज कने। महाराज सुखराम जी लिखियो कि हंस हंस किया छूटे नी रोया रे, किया कबाड़ा हाथां घड़ी घड़ी दम दम रा लेकार चित्रगुप्त रे खाता। करता तो जवानी रे मायने परिवार रा जोश हूँ, धन रा जोश हूँ, ओ अशुभ कर्म कर लेवे, लेकिन भोगे उण टाइम नहीं तो परिवार रेवे, नहीं धन संपत्ति रेवे, केवल जीवता आत्मा रेवे, वे धर्मराजा जम रेवे, वे ने दंड देवे, हाथ बोलावे। तो के बिकमी भोम बिच में घणो है बहु चोर लुटेरा। अरे चतुर चतुर तो सुख पावसी, रोवेला गाफल घणेरा। कोई चतुर आत्मा है, वे तो सुख पाई। आगे जो आपरा धर्म नगरी जो सोझे सिटी जो एक बड़ी नगरी ही, और उठे जो आप जैड़ा धर्मात्मा धर्मवीर पुरुष एक आयोजन राखियो, गौशाला रा प्रति बड़ी आयोजन राखियो, और बड़ा बड़ा भामाशावां ने, सेठ साहूकारां ने, राजा साहब ने आमंत्रण करिया और सभा ने बुलाया। तो राजा साहब जो 100-200 आदमी रे कफीला रे साथ रे मायने रथ घोड़ा जोतियोड़ा, मंत्री हाथे, कामदार हाथे और पूरो लश्कर जो उण मार्ग गुजरियो है। और एक जो बड़ो किसान रो खेत, और मायने करीब 20-30 आदमी काम करे, और वो जो रस्तो उण खेत रे माठ रे माथूं निकलतो, और वे आदमी उण खेत री पांत लेन पेड़े हेड़े जावे, और वो लश्कर कनूं कफीलो निकलियो और जो पाछा घिरिया, उण रा एक मजदूर आदमी काम करे, और म्हाणे उण एरिया में तो निनाण कसे, आपणे एरिया में जो खुरपियों निनाण करिया करे है, तो उणके वो खुरपियों निनाण करे। किसान चौधरी साहब ने पूछ्यो, चौधरी साहब, ओ लश्कर केणो जावे कईं है? कियो भाई, आपणे अठा रा जो सोजत रा बड़ा बड़ा भामा सेठ साहूकार भेळा वेर एक आयोजन राखियो है गौशाला रे मायने, और उठे बड़ा बड़ा भामाशाह ने बुलाया है, और उठे ओळियां चढ़ी, गायां रे चारा री व्यवस्था वेई। अर वो कियो, बाबा जी, म्हारी उम्र बीत गई मने खुरपी हूँ काम करता ने, मैं तो फर्स्ट बार आयोजन देखियो हूँ, और अगर आपरी आज्ञा वे तो मने आते आधी देनगी तो दे दीजो, भले मत, लेकिन मैं आयोजन देख लूं। चौधरी साहब बड़ा दयालु श्रद्धालु हा, कियो रे भाई, अगर तू दिन भर काम करे तो एक हूँ म्हारे कईं फर्क पड़े, और अगर एक तू निकल जाओ तो 30 म्हारो कईं फर्क पड़े, नहीं तो मैं थारी मजूरी आधी देऊं और नहीं थने रोकूं, तू जा सके। और शाम रा, के शाम रा मैं आपरे बिना बोले पाछो आ जाऊं। वो जो चौधरी साहब री आज्ञा ले और उण जो कफीला रे मायने शामिल वेगो। और जब बस्ती रा ने मालूम पड़्यो रे कि जोधपुर दरबार पधारे है और गाजा बाजा साथ रे मायने स्टेज माथे आया, सब ने बंदान माय लेगा। उठे जाय राजा साहब रो जो सत स्वागत करियो, फूल माला वालो सत्कार करियो और बोली लागी, घंटो 2 घंटो सत्संग चली, बड़ा बड़ा महात्मा विद्वान बड़ा प्रवचन करिया। और उण बाद में अनाउंस करियो, अबे जो भी बड़ा बड़ा भामाशाह आयोड़ा है, वे गौशाला रे मायने दान देणो, सब आपरी जो नांव री बोली बोलावे। तो सर्वप्रथम तो जो बड़ो आदमी वो ही चढ़ावे। राजा साहब 1 लाख रुपया री ओळी चाढ़ी, म्हारी तरफूं गौशाला रे मायने अनुदान लाख रुपया। और पूरी पब्लिक जो तालियां गड़गड़ाई। उण बाद रे माय राजा साहब रे जो उत्तराधिकारी मायने जो मंत्री हा, वे मन में विचार करियो रे, आपणी उम्र बीत गई नौकरी करता ने, लेकिन जीव तो आपणे भी जाय, जवाब आपणे देणो पड़ी। वे कियो साहब, आ म्हारी तरफूं 11,000 रुपया गौशाला रे मायने म्हारी तरफूं भेंट है। तो पब्लिक और तालियां गिड़गिड़ाई और हाथे कामदार भी हा। कामदार कियो रे, मैं भी तो आयो तो मने भी तो कुछ करणो चाहिए। तो कामदार कियो साहब, म्हारी तरफ है 5100 रुपया गौशाला रे मायने भेंट। यूं करता करता पूरा जिता भी जो अमुक आदमी आड़ो सब बोलियां लगाई। और उणी टेम रे मायने जो मजदूर आदमी हो, वो मन में विचार करियो कि आपां ने मजदूरी करता करता ने आज 30, 40, 50 साल हेगा, आपां तो जीव संबंधी कोई काम करियो ही नहीं। और जवाब तो आपां देणो, शरीर तो आपणो ही जाए, लेकिन उण कन कोई एड़ी वैभव नहीं, कोई एड़ो आभूषण नहीं, कोई कीमती कपड़ो नहीं, देवे तो देवे कईं। मन में विचार करियो कि आपणे तो चाहे गाड़ी गिणो, चाहे ट्यूबवेल गिणो, आपणे आ खुरपी है, आ तो आपणी है। वो उणूं भागतो जाय और सेठ दुकान में जान कियो, सेठ जी, खुरपी किता में बेचो? कियो सा, 1 रुपयो। और अगर पुराणी मैं बेचूं आपने तो आप किता में लेवो? के 4 आना रुपया। वो जाणियो, अबे आपण तो बिके जकी चोखी, समय निकल गयो तो आपां कांई करां। आपरी पुराणी खुरपी जो सेठ साहब ने बेंच देवे रो 2-4 अनारा पइया ले और पाछो आन गुप्त रे मांय पेटी रे मांय वे पइया नेक देवे। नेकर पाछी राजा साहब री कामदार विदाई हुई, पूरी नगरी वाने गांव रे बाहर तक पहुंचावण आया। और ज्यों राजा साहब उण नगरी रे बाहर निकलिया, तो गर्मी रो जो जून रो महीनो, भीषण गर्मी पड़े, लेकिन राजा साहब रे उण पूरा कबीला रे माथे बादळां री छियां एकदम। राजा साहब चौतरफ निहारियो कि अरे पूरी सभा जगह रे माथे तो गर्मी धूप है और म्हारा इण रथ रे माथे छियां है, बादळी कुदरत री। राजा साहब कियो, मंत्री कियो सा, आप रथ माथे छियां है, आपरो पुण्य रो प्रताप है। राजा साहब कियो, छियां तो वेणी ज है, रुपया लाख मैं गौशाला रे मायने जो चढ़ाया हूँ, म्हारा पुण्य रो प्रताप है। तो ईर्षा सबने हुया करे। मंत्री जी होळेक बोलिया के पूरी छियां आपरी कोनी है, कुछ कुछ म्हारो भी इण मांय हिस्सो है। राजा साहब ने गुस्सो आयो कि तिनका मैं देऊं, भोजन व्यवस्था सब कोट में होवे और थाणो हिस्सो कीकर इण मायने? मंत्री बोल रियो और जेड़े कामदार भी कियो सा, मंत्री साहब, एकला रो आपरो भी कोनी है, 51 से म्हारा भी मायने हिस्सा रा सब भेळा है, कुछ छियां रे मायने म्हारो भी अधिकार है। राजा साहब ने गुरु कबीला उठे रोकाई दियो, रोको उठे। अब निर्णय कुण, राजा साहब ने कुण ओड़ो देवे? मंत्री री कुण माने और कुण कामदार री माने? आ दूजी पब्लिक री तो हिम्मत कांई जो बोले। सन्नाटो छायगो, लेकिन आज तक संसार रे मांय कोई भी अगर रुकावट सरल वे तो संत महात्मा रा प्रताप बिना कोई बात रो समाधान वे ही कोनी। उण वक्त में कोई त्रिकाल दृष्टि महात्मा आगणू पधारिया, गुजरता निकलिया और कियो भाई, ओ कबीलो रुक्यो कीकर, कांई बात है? राजा साहब कियो, बापजी, म्हाने अठे जो सोजत रा धार्मिक जो लोग म्हाने बुलाया और गौशाला में बड़ो आयोजन हो और मैं भी बोली लगाई लाख रुपया और कामदार जो मंत्री केवे के म्हारा भी 11,000 है और कामदार भी केवे को तो आंनी तिनका मैं दूं, पुण्य आण मायने की पुण्य तो सब म्हारो है। इण वास्ते ओ म्हाने बात डिस्कस रुके ने आप समाधान करो। संत महात्मा तो आत्मदृष्टि जाणने वाळा हा कि आ तो एक छोटी बात है, आ तो एक संभव ही न, कोई असंभव है ही नहीं। कियो बापजी, म्हाणे वाते तो बहुत कठिन और असंभव है, इरो आप रस्तो निकालो। कियो रस्तो ओ ईज है, राजा साहब, ओ कबीलो छो ऊभो, थारा एकला रथ ने धके निकालो। राजा साहब घोड़ा ने जो पणकार रथ ने आगे निकालियो, तो कबीला माथे छियां, राजा साहब माथे तावड़ो। राजा साहब रो एकदम जो अभिमान चूर हेगो, अरे लाख रुपया मैं चाढ़िया और छियां म्हारे माथे कोनी, आ कांई बात। और कियो सा, अबे आपरे मायने दानदाता बड़ो भामाशाह कुण है? कि राजा साहब कियो, बाद में तो मंत्री जी है। कियो मंत्री जी, आपरा घोड़ा ने आगे निकालो और कबीलो अठे छो। और एक दो मंत्री आपरा घोड़ा री बाग खांची आगे निकालियो, तो मंत्री माथे तावड़ो, राजा साहब माथे तावड़ो, और पूरो जो पब्लिक रे माथे छियां। संत महात्मा कियो और थाणे मायने? कियो साहब है तो भामाशाह है, कामदार साहब है, यही है कि आपरे घोड़े ने आगे निकालो। आगे निकालो और तीनां माथे तावड़ो और उण कबीला माथे छियां, बाद में बाण माथे टिकी। सबां ने आश्चर्य, आ कांई बात। संत महात्मा तो हगळी घटघटी जाणने वाळा, कियो भाई और थाणे मांय कोई दानदाता है? अबे कियो सा, म्हां तो खाली जीमण जीमण गया न पाछा हाथा आयगा, म्हां तो कीं नी करियो। कियो नहीं, अब बादळी जिकां रे माथे टिक्योड़ी है, वो भामाशाह थाणे मांय ही है, थारा पुण्य ने प्रकट करो। कोई नी बोलिया, बापजी पुण्य करियो ही तो कोनी, प्रकट करां कांई? संत महात्मा कियो, अरे भाई थूं क्यों संकोच करे है? राजा रो दान, प्रजा रो सन्मान, थूं जिका भाव। राजा साहब रे तो किता राजा माथे आणो राज्य है, कामदारां ने तनखा मिले है और मंत्री जी ने तनखा मिले और ऑर्डर चले। थारे तो एक खुरपी ही और उणो ही तो अनुदान कर दियो, थारी जो आधार नी राखियो, तू सबां रे मांय श्रेष्ठ है, पर आ बात थारा वजह ऊं टिक्योड़ी है। इण बात के कि यथाशक्ति जो आपरो वे नी, उण मांयनू बचान दान करे, तो परमात्मा ने वो अति प्रिय है, और अभिमान ऊं दान करे, उणने परमात्मा स्वीकार नहीं करे। आपरी स्थिति देखणी चाहिए। इण बात महात्मा लिखियो के धीरे धीरे करे प्राणिया तू कछु करी नी कमाई, ओ मानस थने मूंगो तो एड़ो दियो गमाई। तने उतर परमात्मा ओ शरीर दियो, लेकिन तू सदुपयोग करियो कोनी, दुर्व्यसना रे मायने और अनीति रे मायने पूरा ने खोई दियो। बाद में पिछताणो पड़ी, तिरिक तिरिक रे प्राणिया कछु करी नी कमाई, मानस तन तो मूंगो मिलो तू एड़ो दियो गमाई। तो के मानसरोवर आय ने इमरत ने पीना। मानसरोवर इणी सत्संग ने भी कहवे और ये अपना पंच भौतिक शरीर ने मानसरोवर कहवे, जो शरीर मिले नी, वो परमात्मा नौ नारायण जड़ी देह है। अमृत नहीं पीना, समझ समझ गोपेशा तू भक्ति नहीं कीना। सब काम करिया, लेकिन परमात्मा री भक्ति नहीं करी। आज काल दिन पंच में जीवड़ो उड़ जासी, अरे संग में खर्ची लीन रो आगे कांई खासी। के तू उस देश की बात, आसमान के बीच में सुराख है जी। बादशाह उसी के बीच में बैठा, मैं देखा बिन चश्मे बिना आंख है जी। तो सुरुगता उनका चेहरा है, आफताब दो एक लाख है जी। दास पलटू कहता हूँ हूँ आवाज आवे, उसमें मेरा मन मुस्कात है। तो गिगन की गुफा ता गेब का चांदणा, उदय और अस्त का नाम नाई। रैण और दिवस ता नेक नहीं पाविए, प्रेम प्रकाश ता सिंध माई। सदा आनंद दुख धुंध व्यापे नहीं, पूर्णानंद भरपूर देखा। भेद और भ्रांति ता नेक नहीं पाविए, कह कबीर रस एक पेखा, कह कबीर साहेब रस एक पेखा। कुण रे देश हंसा करो रे पयाना, कुण रे देश हंसा करो रे पयाना, वहाँ बसत है पुरुष पुराना, वहाँ बसत है पुरुष पुराना। हले नहीं चले नहीं लगे नी सुधारा, हले नहीं चले नहीं लगे नी सुधारा। अमृत भोजन करे रे आहारा, अमृत भोजन करे रे आहारा। कुण रे देश हंसा करो रे पयाना, कुण देश हंसा करो रे पयाना। चले नहीं चरखा बाजे नहीं तांते, चले नहीं चरखा बाजे नहीं, अंबर चीर ओढ़े भव भांते, अंबर चीर ओढ़े भव। कुण रे देश हंसा करो रे पयाना। बरसे ना मेस चवे नहीं पानी, बरसे ना मेस चवे नहीं, शीतल अमिया सुरस भरे यानी। सतगुरु बंदी छोड़ कबीर साहिब की। धनी धर्मदास साहिब की। सतगुरु ओलाराम जी महाराज, कृष्णानंद जी महाराज की।